बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जंहिंखे मुस्लिम दुनिया जो मञल तरीन स्कॉलर सम्झियो वञे थो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सिंध जो मञल तरीन सूफ़ी शाइर पंहिंजी शाइरी जी गॾु कयल मजमूए खे ते जंहिंखे असीं शाह जो रिसालो सॾियो वञे थो, जंहिंखे दुनिया जे केतिरनि ई ॿोलियुनि में तर्जुमे कयो वियो आहे। असुल में हीउ जेको रिसालो आहे छपियो उहो सिंधी में छपियो। मां तव्हांखे ॿुधायां थो। सरही मंझां साथ आई भूमि बंबूर खे, बीठा बाज़ारनि में लाहे जत जबात, संदी हूत हिमात केचां आयो काफ़िलो भलेरो भायां, पणी जा पेरनि जी लिंगनि खे लायां, चंबेली चाहियां जे मूनियो पाण सी, रुसन रुसण घूरियो राणा थी राज़ी, तूं खटियो मूं हारियो, बख़्त तुंहिंजो बाज़ी, तूं कोरड़ तूं काज़ी, आऊं माफ़ी घुरां थी मेंदर, समर दुनी निसाण होत हिमायती तन जो, छना अॾबा छपरे ईंदो पुनूं पाण, थींदी रूह रिहाण लहज़े मंझि लतीफ़ जी, सुल्ताननि जा सुल्तान कलंगियूं जन कपार में, केॾो कुर्ब क़ुरान में केॾो तुंहिंजो शान, कोठाए करबला में मारियाऊं महिमान, मुहकारो मरवान लानत लिखी लही न खे। वैसे पखियुनि जो बैत आहे, पखियुनि उहो तव्हांखे ॿुधायां थो। माण्हू आखिन सुख पखियानूं ॾुख पखियानूं ॾाढा, सारा ॾींहं खांभड़ मारनि कूत न आणनि वाधा, गुज़र पखियांदा वेखो यारो, जिते मारिया तित खाधा। पहिरीं राति मल्हीर में मूंखे जा पेई, ऊंदा ई अंदोह में विहामी वेई, अखियूं नक नेण टिमायम टही, दूर थिया ॾेही कंहिंकर पुछां ख़बर, ससुई उठ वेरी ओठार वेरी वेरी थियणम ॾेर, चोथों वेरी वाव थियो जंहिं लटिया पुनूं पेर, पंजों वेरी सिज थियो जंहिं उल्ही की अवेर, छहों वेरी छपर थियो जंहिं सवां कया न सेर, सतों वेरी चंड थियो जो खिड़ियो न वॾी वेर, वाहेरे जी वेर ठुलूं कया छपरे, सावण घिरी सबका ही सरही सियारे, तन विधाई तार में अरवाह जे आरे, मोहब्बती मारे पोने दम दरिया, हकीकत हिन हाल जी जे ज़ाहिर कयां ज़री, लॻे माठ मिरन खे ॾूंगर पवन ॾरी, वञनि वण ॿरी ओभर ओभरे कीन की, मतो आहीं मछ थुला पियो तूं ना हणी, जातो ॾिठी तो अछ तंहिं पाणी कोन्हे ॾींहड़ा। भिटाई साहब फरमाए थो, मूंसीं ॾिठा मां जन ॾिठो पिरीअ खे, मां उन्हनि माण्हुनि खे ॾिठो आहे जंहिं पिरीअ खे ॾिठो, मूंसीं ॾिठा मां जन ॾिठो पिरीअ खे, तनी संदी का करे न सघां ॻाल्हि। आख़िरी बैत तव्हांखे ॿुधायां थो। सुका मुंहुं संदनि पेरें पुराणा खेतरा, सुरखाहोड़ी सिकी को सलाम खे करीं छो न सलाम, ॿिया दर तन हराम ई दर जिनी देखियो, कहिड़ो दर मदीने वारे घोट जो दर। साईं मुंहिंजा भिटाई साहब समुंड आहे, कंहिंजी बात न आहे पढ़ण जी। अखियूं मुंहुं मुहार ॾे रखियूं जन जोड़े, राह सुंड सैयद चए तार घण तोड़े, तिनी खे ॿोड़े सायर सघे कीन, वढे जन वढियास वरी वेॼई सेथिया, तुर्त ॿधाऊं पटियूं रोज़ कयाऊं रास, हीअणा तनी पास घार त घायर थी, अॼु पुण उतर पार ॾे ताणे कई तंवार, हारनि हर संभाया सरिया थिया संगार, अॼु पुण मुंहिंजे यार वसण जा वेस कया, ॾिठे ॾींहं थियाम कोह ॼाणा कहिड़ा पिरी,
ससिए सिज लही वाझाईंदे वियाम तनी साल थियाम जिनी सात न सहा हिक अंधा ऊंधा वेज चइबो आहे हकीम खे डॉक्टर अंधा ऊंधा वेज खुल कुजाड़े खाई दुख असांखे डील में तूं पियो प्यारी पेज सूरी जनी सेज मरण तन मुशाहिद उथारे उथी वया मंझा मुंहुं आज़ार हबीब हणी वया पीड़ा जी पचार तबीबन तंवार हॾ न वणे हाणे साहड़ जा सिंगार अण लिखिया अॻे हुआ नका कुन फयकून हुई नका ॿी पचार मुल्का मुल्क हुई तोदे जी तंवार मोहब्बत साण मिहार लायाई लतीफ़ थोरो ॾुखाए थो पए त सफ़र थी सुभाणे अञा लख लॾे विया लख त लॾे विया काफ़िला वञी थिया मूमल जा महिमान मूमल साईं उहा क़बर आहे खणनि न खड़कान ॾेह पराए हलिया ॾोथी अड़ाकणे ॾुथ खे जुंबिया ॾाजा बान अहिड़ा हड़ी उञाण आउं न जीअंदी उनरी बीजल जो बैता शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो अल्लाह जी आस करे बीजल कई बकार ला इलाहा इल्ला मुहम्मद रसूल अल्लाह रखियाई तंदन मंझ तंवार माड़ी हेठ मलूक जे सीबाणे सरदार जेको ख़ालक हार ॾाज ॾिनाई मंगणे वहदहू ला शरीक लहू तूं ॿुधो की न ॿोड़ा अची बीहंदई साम्हूं घटि अंदरि घोड़ा तॾहिं ॻाढ़ींदे घोड़ा जॾहिं शाहिद थींदई साम्हूं अॼु साईं एतिरो ई असांजे चैनल खे लाइक कयो सब्सक्राइब कयो तव्हांजी महिरबानी वाह जो शाह भिटाई वाह जो शाह भिटाई मुल्क सजूई मिठाई आ जिंजो मुल्क सजूई मिठाई आ शहर पुणे जो शहन चाई शहर पुणे जो शहन चाई खुदे में खुद खुदाई ओ खुदे में खुद खुदाई हा खुदे में खुद खुदाई वाह जो शाह भिटाई वाह जो शाह भिटाई तेरा खिला लावण एक पासे टोर में को बेताब किता तेरा बदन एक पासे घर जे बारों तार हवेली जिते जात पावण एक पास मैं मिस्कीन को कैद के तय में कमा